कर दे शुरू। जय बाबा जी भाई, सारे भाइयां ने राम राम भाई, लाडले भाइयो। देख भाई, पहला तो तू आज नेचर साफ देख, कितना तगड़ा मौसम है आज। जो भाई मेहनत तै प्यार करे ना, उसने तो इस मौसम में काम आ, जो 500 डंड मारता हो ना, 1000 मार देगा। ऐसा मौसम चल रहा है भाई आज। भाई मैंने 301 डंड मार ली सपाटे, और भाई 1001 मारने की सोच रहा हूँ आज मैं। देख तू मौसम देख उस्ताद, इस हवा ने अपने भीतर भर ले लाडले भाई, या हवा चला देगी तने इस हवा का। और पानी का महत्व समझ जा तू। देख यो जो वातावरण है ना इसका। और भाई, हाँ। एक बात और भाई। यो बताओ, यो भाई ब्रह्मचारी भाई 7-8 साल तक लंगोटी बांधा है भाई। एक बात और, मेहनत में है ना, खाना पीना नहीं मैटर करता। हाँ। जिस टाइम पे मेहनत मारे, जब सांस लेनी हो ना, हाँ। सांस मैटर करे है। सांस मैटर करे है। और जिम वाले तो इतने खत्म हो चुके, बहुत घणे। हाँ। ठीक है। किसी की बुराई ना करे बस, अपन आलस से, न, जिम की बुराई नहीं। एक बात, आलस से कुत्ता विद्या, हाँ। अविद्या से कुत्ता धनम, हाँ। अधन से कुत्ता मित्रम, अमित्र से कुत्ता सुखम। हाँ, यो संस्कृत का श्लोक है भाई इस भाई का, देख ले। इन्हें सारा ज्ञान है, वेद व्याद सब के पढ़ रखे हैं उस्ताद जी। भाई ने पूरी बेरा क्यूकर के होना, क्यूकर के ना होना। यो बताओगा आज तुमने ब्रह्मचारी की के मैं बात भाई, और मैं मेहनत मारूंगा उस्ताद। मैं तुमने बीच बीच में नू बताता रहूंगा, या ट्रिक नू होनी चाहिए, नू मारनी चाहिए मेहनत। भाइयो देखो। थोड़ा होकर बता, मैं आड़ में डंड मारूं। ले भाई, पहला तो तुमने देख, एक बात मैं बताऊंगा भाई, जो डंडा में मतलब कई भाई बूझे सांस क्यूकर लेनी चाहिए, सांस क्यूकर, मतलब देख भाई, हम जो जब मारा डंडे, जब हम नीचे जावांगे ना, जब हमने सांस छोड़नी है, मतलब जब हम नीचे जावांगे तो हमने सांस छोड़नी, जब ऊपर आवांगे हमने गहरी लंबी सांस लेनी है। इस तै बेरा भाई के फर्क पड़ेगा? जो भाई नू चाहवा गहरी लंबी सांस तै के फर्क पड़े? गहरी लंबी जब ती तू सांस लेता रहोगा ना, तेरी बॉडी में एनर्जी पैदा होती जाओगी, एनर्जी। मतलब तेरी बॉडी जब तू 200 पे जाके थक जाए ना, तो वह तेरी बॉडी 350 पे जाके थकेगी। इस सांस तै इतना मैटर पड़ा है भाई, देख ले बॉडी में लाडले। इब तू देख ले अपना आप ने क्यूकर चलाओगा और क्यूकर ना। ना पड्डी। देख भाई, और बढ़िया मेहनत मार के दिखावा है लाडले भाई, बढ़िया। तुमने आज एक ट्रिक बतावा है, क्यूकर देसी मेहनत मारनी चाहिए। इसा मौसम में तो जरूर मेहनत मारियो लाडले भाइयो। ले भाई, छोटी छोटी वीडियो बना। ना। और सांस की मैं तन्ने बताऊंगा क्यूकर मारनी चाहिए सांस की तो। यो भाई कति A1 करण लाग रहा है, कति एक नंबर ही है। जुकर इसका शरीर कच्चा है ना, उस टाइम पे सांस खींचना चाहिए भीतर में। और जब इसका शरीर सुकड़ा है, जब छोड़ना चाहिए। यो है सांस का काम, बस। और काम, और के मना है, के भी एक्सरसाइज मार लो। यो भाई बढ़िया सेट मार दिया 30 का, देख। देख लाडले भाई, यो रस्सा देख, यो आज करड़ा देख कितना हो रहा है। मालक का काम है बूंद गेर के यो करड़ा करना, और म्हारा काम है इसने साला ने मार मार के बधाना। बस जो भाई रस्सा ने बधाओगा ना, वो नू मान लियो उसका शरीर तो आप बच जाएगा। ये बात इस रस्सा ने मारण खातर ने कालजा पाटेगा उस्ताद यो, क्योंकि इतना चीकना हो रहा है आखिर, पर मैं फिर भी मार दूंगा, क्यों ग्रिप तगड़ी करनी पड़ेगी भाई। न्यू सपाटिया सेट मार के तू रस्सा मार ले, मैं बीच के भाई। ट्रैप सुप सा वर्कआउट आड़े आ जाएगा। फिर सपाटिया सेट मार, न्यू चल ही जा। छोटी छोटी वीडियो बना। ना, या यूट्यूब पे पड़ेगी 15 मिनट की। तू बताई के मेहनत की बात बता। मेहनत में एक तो बात है, जब शरीर खच्चा, जब सांस भीतर, और शरीर छोड़े, शरीर सकड़े जब सांस बाहर। और एक डंड मैं तमने सिखाऊंगा। मैं तो बातचीत मैं कर नहीं पाया। मन्ने आण दे मार्केट में। हो रहा है। वापसी डंड देख सिखाऊंगा मैं लोग बागां ने तेरे सारे। पहले तू मारता रह, फिर सिखाऊंगा वो डंड, जो वापसी डंड। जो भाई कत्ती जीरो शुरुआत नहीं करना चाहूँ भाई, उन भाइयां ने बताऊँ, उन भाइयां ने क्यूकर डंड मारनी चाहिए। एक वापसी डंड सिखा दे भाइयां ने। कई भाई हैं भाई जो कत्ती जीरो शुरुआत करना चाहवे हैं। देख भाई। एक वापसी डंड सिखा दे। हाँ, वो भी सिखाऊंगा। देख भाई, तम नू मारो डंड, जो जीरो शुरुआत कर, नू खड़े है भाई, नू चाले। एक मार के रुक जा लाडले नू, आराम तै 2-3 सेकंड रुक, फिर आगे बढ़। नू चाल, तू नू चाल लगा, तन्ने अपने आप पे बेरा पाट जा, तेरे में लगातार मारण का दम अपने आप बन जाएगा 1-2 महीना में। पहले दिन कोई बात ना होता भाई, पर नू मारेगा ना जब दम बनेगा भाई। जब शुरुआत है यार, जो भाई शुरुआत करना चाहो दे नू करो भाई। एक रुको, दो रुको। मैं यार महीने में 30 दिन हो, 30 ढाल ते ये सपाटे सपाटे मारने बता दूंगा, 30 रूटीन बता दूंगा रोज क्यूकर क्यूकर मारने चाहिए सपाटे। बोर भी ना हो बालक। अरे इतनी भयंकर चीज है उस्ताद, कति बढ़िया तरिया मारेगा बालक। ना अपने आप ने ना, हाँ। यूं ला ले, इतना दुख दे रहा है बहुत घणा। हाँ, देख भाई। मेन तो है ना सांस, खाना पीना तो चूतिया बनती है। ये सांस का ध्यान रखना लाडले भाइयों। मतलब देख, एक बार थारी बॉडी में सांस चढ़ गया ना, जब यह चीज तुम अपने आप में मेंटेन नहीं कर पाओगे, तुम धीरे धीरे चाल रहे हो ना, डंड मारते आना नीचे सांस छोड़ो, फिर उठा, हाँ, लंबी सांस ले लो। एक डंड में दो सांस होंगी, पर जब थारा सांस फूल जाएगा, जब दो तीन तब बत्ती भी हो जाएगी भाई, वह फिर अपनी बॉडी ना, वह अपने आप मेंटेन कर लेगी, क्यूकर चाल लानी है सांस। ठीक, उसकी टेंशन मत लियो जी। भाई ने दम बनाना और किम करना हुए भाई, सांस ने नू काउंट रखो भाई। जांती हाण छोड़नी, आंती हाण ऊपर लेनी, जांती हाण छोड़नी, आंती हाण ऊपर लेनी, नू रखनी भाई सांस। जाओ। जाओ राहुल भाई। या स्पीड है ना उस्ताद, जो नू कहूँ जांती हाण सांस छोड़नी, आंती हाण लेनी। या स्पीड, इतनी स्पीड एक दिन में ना बना, कदे नू मान जा। या डंड की स्पीड इतनी मेरी जाती, इस मारे या चीज आ रही है। थारी भी आओगी, पर तुमने थोड़ा समय देना पड़ेगा उस खातर भाई। नू चाल ले भाई, तुमने मेहनत, नू ये बात बता दी लाडले भाई, ये बात फॉलो करियो तुम। जिस बार भाई ने भी देसी वर्कआउट करना है, वे इस जमीन तै जुड़ियो लाडले भाई। बंद कमरे में तो दुनिया मेहनत मारा। आड़े देख तू, नेचर साफ देख, आज क्लीन देख उस्ताद, हरियाली देख। इस हवा का को मोल कोन्या लाडले। या हवा ले, आज भी तू जाके उड़ै किते बड़ रहा है, कुण खोबे में जाके मेहनत मारण ला रहा है। गाम में बालक हाँ यार, आड़े मारू नू तो भैन चौगरदे का ऑक्सीजन, ऑक्सीजन नू कति फुल मात्रा में 99.9% शुद्ध आ जे ऑक्सीजन। ठीक है, देख। कति। हाँ, चाल रे। या ऑक्सीजन कति तुरंत है। हाँ। दिल्ली में भी शुद्ध है ऑक्सीजन तो। हाँ। तो आज ये ऑक्सीजन तो दिल्ली में भी शुद्ध है। तुमने जुकर नू एक सेट मार दिया उस्ताद। देख, तुमने नू सेट मार के रस्सा ते भी जाण के तरीके बतावा है। तुमने सेट मार दिया लाडले, आड़ै मार दिया बढ़िया। फिर नू पलटी मारता चल। और फिर भाज के इस रस्सा नू खेंच ले उस्ताद। नू। आए 10-20 डंडा सेट पर चालण दे नू। फिर वा तेरी जगह उड़ै डंड मारण की उड़ै आती, फिर नू चल। फिर आ जा आड़ै। फिर आड़ै सेट को दे। तो वो वीडियो ना बंद कर। हाँ, नुए रहना है। हाँ। फिर आगे। हाँ। फिर कति आराम आराम तै ऊपर आणा, कति आराम आराम तै। शुरुआत में 1 मिनट में छह डंड के अभ्यास कर। देखी भी कोनी। देखी माँ की सूं। इब या न्यू मार दिया भाई एक सेट 20-25 का। फेर जो भाई और एब्स में इम्प्रूवमेंट करणा चाहवै, वो आड़ै न्यू का न्यू लोट जाओ, जगह नै मत छोड़ो, न्यू चालण दो 20। देखी भी कोनी। देखी यार, न्यू सेट पूरा कर लिया, फेर लाग जा डंडा के। उस्ताद, जो मेरी बॉडी में है ना, 95% इन सपाटा का, इस रस्से का ही रोल है, 5% और मेहनत का रोल है। मन्नै जो म्हारी आती मेहनत, उसमें 95% ये सपाटे और ये रस्से का ही रोल है, और दूसरी चीजां रोल ना भाई। बाबा ही सुखा कवा लाडले भाई। इन चीजां रोल है 95, 5% दूसरी मेहनत का रोल है। मन्नै रेस मार ली, स्ट्रेचिंग कर ली, खाड़ा खोल लिया, इनका 5% रोल है, पर 95% इन चीजां रोल है। बेरा लाडले, जो अपणा जो वर्कआउट है ना, वो कति नॉन स्टॉप है। मतलब हमने 25 का, 50 का सपाटा मार दिया, म्हारा सांस चढ़ गए, सांस चढ़े पाछा हमने इसी एक्सरसाइज करनी है जिसके में म्हारे सांस भी उतर जाए और म्हारा वर्कआउट भी चालू रहवै। तो इस मारे में रस्सा मारे अर सांस उतर जा रहा, पेट की मार दिया अर गेला सांस उतर जा रहा है। फेर उठती है, देखी मन्नै मारी पेट की भाई, इब उठती है मेरे नॉर्मल सांस हो रही है, इब मैं फेर सेट मार सकूँ, फेर सेट मारती है, फेर पेट की मार दूंगा, फेर सेट मार सकूँ मैं। पर मैं नॉन स्टॉप में भाई घणी डंड भी मार सकूँ। जो भाई न्यू कहवै ना कितनी डंड मार सके, कितने सपाटे, लाडले तू गिणिए भाई, अर मैं मारूंगा भाई। जड़े ती तू गिणेगा ना, मैं उड़े ती मारूंगा भाई, पाछे ना हटूं उस्ताद, चाहे के हो जियो। इतनी मेहनत मारां हां भाई, बाबा की दया तै। न्यू मार उस्ताद, रियल बात बतावां, फ्रॉड बात ना बतावां, के करे के ना। डाइट मायने देख, मेहनत मारे पाछे ना उस्ताद जी, या कोई रही देख, यो नहाणा भी महत्व राखै है। मेहनत मारे पाछे सब तै खाणा तो जरूरी, नहाणा हो है, ठीक है। बड्डे स्याणे कह यार, खा के पछताया रै माणस, नहा के कदे नहीं पछताया रै। तो तम भाई मेहनत मारो, नहाओ पहला। वो जो ये पसीना आयो म्हारा शरीर पर, जब मैं आयो साफ करणा उस्ताद, यो साफ होगा जब ये 1000 काम छोड़ के आदमी नै नहाणा चाहिए। नहाणा चाहिए। 100 काम छोड़ के खाणा चाहिए। खाणा चाहिए। अर आगे वो तो बता पूरी बात है, और खाणा चाहिए, फेर 100 काम छोड़ के, 1000 काम छोड़ के राम का नाम लेणा चाहिए। सबतै पहले राम का नाम सै। हाँ। ले भाई। फेर 20 का सेट, फेर उड़ै रस्से के उस्ताद। फेर पहुंच जा, फेर मार दे। यो पेट ना आपा खाली कर दे, मेहनत इसी है। और फेर आ जा। न्यू मेहनत ना आसान मत मानिए, करके देखिए, दूसरा सेट ना पकड़े। मेरी भी वीडियो बनाएगी। और साइकिल तो हो जाए दोस्त, अपनी जिंदगी को ना दोस्त, ये वीडियो भर की। यो हो गया भाई, फिर आड़े पेट की मार दे लोट के। इब के पेट का तरीका बदल लिए। देख भाई, एक, दो अर सीधी तीन। फेर नू, एक, दो, तीन। बेरा भाई, तुमने जब 15 सेट मारे, 20 सेट मारे, उन 20 सेटां में तुम 10 रस्से मार लो, 10 पेट की अलग-अलग एक्सरसाइज कर लो। यार, गैल-गैल होगी थारी मेहनत पेट की तै। तुमने स्पेशल टाइम देने की कोई जरूरत तो कोन्या। मन्ने कदे स्पेशल टाइम ना दिया इन चीजां तै। गैला गैला कवर मारी है। दम पाट रहा था, एकदम उतर जाएगा। एक हो जाए, नू चालण दे भाई। ये जो मैं सेट मारण ला रहा हूँ ना भाई लगातार, इन सेटां पै नू मत मानिए लाडले, तन्ने आज शुरुआत करा, तू पहले दिन भी सेट मार देगा इसे, कोन्या लागे। दूसरा ये सेट में तू आड़े बैठे रह जाएगा, दम पाटा है। मेरा घणा लंबा टाइम हो लिया मन्ने मेहनत मारते, इस मारे मेरे में यो दम बन रहा है इतना। जब पहुंचा उस्ताद, सहज सहज पहुंचा तू आड़े ती, एकदम ना पहुंचा है, सब्र राखिए। रोज मेहनत मारनी है बस। ज्यूकर रोज खाणा जरूरी ना, न्यू रोज इस शरीर ने बढ़िया राखण खातर रोज मेहनत भी जरूरी है उस्ताद। या बात ही दिमाग में बैठा ले आड़े। ठीक है, जाओ अब भाई, घणी लंबी मैं वीडियो बनाना नहीं चाहता उस्ताद। सारे भाई शेयर और सब्सक्राइब करियो उस्ताद। कति रियल बात बतावां, रियल मेहनत तो बतावां, और गाम में बालक हाथ जोड़ रहे हम जमीन तो उस्ताद। जय बाबा भाई।